ले एक जगह म्हे खेड़े गया था उठे। देखो, उण टाइम में एक आदमी होतो, वो नाचतो। जण उण टाइम बापसी धनाराम जी उठी जो आज हूं दोपर होया। जणो एक आदमी नाचतो नाचतो उणने सड़ियो जोश। उणने आ बात ठा होती के भाई खेड़े आळा, हमें तो लफड़ो होरो पहला, जद कोई विवाद नी होतो। खेड़े आळा डेली, ए बेटा पूछन, ए बा जवाजी, डेली कहता, बापसी ने दो तीन सिटियों लिखन दी के भाई बापसी के आप अठे हो न धनाराम जी अठे न भूम जी ने मेल रो खेड़े जको मोरी आ जिले रो बढ़िया भाव है। जदे मूं अठीने आयोड़ो कोतो ने इनो अपर जिलो में और भीनमाल हमा जावतो। तो के मोरी बंतल वे न भाई मिंदर ही खुलो रहे न बढ़िया रहे। जणो मैं तो कह्यो भाई नी तो मारी तो बापसी के जटे भाई अपर तो कोई एड़ी अपेक्षा कठी है नी, कठी मेहनत पाटा दीस तो मूं कठे रू बणूं नी, ठेठ तक मारो संकल्प है। हाँ, भाव है, मिनखों रो भाव है, जटे रहणो है, जटे घणी रू। जणो बापसी ना देता के मारे घोड़ों री सेवा कोण करे, सिटी फाड़ ने फेंकी के बात ही नी है के मूं कठी नी मेलूं। पसे, हाँ, वो लई गयो परो। जणो उण डोकरे ने ठा होतो, वो नाचतो नी, उणने के भाई ए खेड़े आळा खपे अठे भूम जी ने लावण नी। जण मूं ग्योड़ो तो उठीन मोन जड़े ने उणने अब उण अवाड़ियो बापसी खेताराम जी रो भाव। हुण जो दूज परन लायो बापसी रो भाव जड़े ने मूं ही आयो रो। के वो बोलते ही बोलियो के थे तीन जणा उठे काई करो रे भाई, के मने अठे बैठे ने इंगे कोनी एकले ने, तीन कोण? उणी भाषा में कहूं, मूं मारो नी कहूं। भाई बापसी तुलसाराम जी ने, धनाराम जी ने मारो। के भाई थे तीन उठे बैठा काई करो, मूं अठे एकलो बैठो, मूं कोण? भाई वो खुद बणियो बापसी खेताराम जी। अन लायो भाव, हुण जो, जणो मैं कह्यो, मैं उणने कह्यो, मैं दो तीन बार मैं कह्यो, थिपायो तो कोनी, मैं कह्यो, बा हेठा बो, अन मैं कह्यो, मूं आऊं रो, मैं यूं ज कह्यो, मैं कह्यो, बूढ़ो आदमी ने काई कोम, इता मिनख बैठा ठीक नी पड़े। मैं उणने के थे हेठा बो रा, अन अपर मैं कह्यो, मूं आऊं रो अठे। जणो तेरी जोश में आयो, मने के दे वादो के आऊं, मैं कह्यो, वादो तो मूं यूं कीकर दूं? भाई, यूं मूं वादो तो दे नी सकूं। पर बा थोड़ी देर जो मैं उणने कह्यो, गेडो कठे मारो लावजे। बा हकीकत में थे जाणो झूठ बोले, गेडी आती देखी ने उण बा ने भाव उतरियो रो। जण मैं उणने कह्यो, जो भाव आवे खेताराम जी रो, तो आवी, हेंगो पहला बापसी तुलसाराम जी ने आवी। भाई बीजों ने काई कोम आवे? भाई क्लियर बात है, जो भाव पड़ी तो बापसी ने पड़ी, अन पसे बापसी ने पड़ी तो बापसी ने सूखा धनाराम जी ने आवी। अन नी जण मैं मूं बैकुंठ धाम रे एन पाए बैठो, मने तो कदी नी आयो, तो थने ठेठ इतो आगो कठूं आयो? तो बा आ तो एक सिर्फ साइकोलॉजी है। कोई देवता किणने हरीर में, मारे कहण रो अर्थ ओ है, कोई देवता किणने हरीर में आवे नी, जो आवे नी तो उणने शरीर रो विस्फोट हो जावे, हूतली बम कीकर फाटे, जो फाट जावे, झेली को सके। एक मोबाइल है नी, तो उणमें एक सिम आई, दो सिम कठूं आई? हाँ, डबल सिम आळो हमें मोबाइल वे, पण उणने सिम आवण नी जगह तो है नी। तो आत्मा तो आ है ही, व्याप्त है, तो आ एक ही रही, दो कीकर आई? भी जगह ही नी है नी। हाँ, एड़ो होतो वे नी, तो मूं ही मानूं के भाव आवणो पहला वो आदमी 5 मिनट तक हरीर छोड़न, मतलब पूरो हा बीजो रुकन बंद हो जावे। पसे कोई देवता रो हरीर आन मो बड़तो वे नी, तो मानियो। हमें वो रड़ी रेट बैठे बैठे न भाव आवे ने, ए बात साइकोलॉजी है, सिर्फ दिमाग री बीमारी और कुछ नहीं। ए ढोल नगारा बाजे जोश चढ़े जणो भाव आवे, बीजो काई वे। का उठे कठी देसावर बैरों नी ले जावे या कठी कपड़ा हाकरा नी लावे जणो आवे भाव, बीजो में आवे। हाथे जावणो वे ने देसावर जणो हो हो करन डरावे घरां जण घरां जणे। का कनी बा घर में मतलब धणी आप करणो अन या पछ थोरी गलती। थे घरां भाई कोई हावरिया या ओ तो भाई मने तो पूरो ठा है नी। हऊ ने होरा ने नणदों ने बुझायो ने शहरों मेरो दुख दे ने बापड़ी तत्ती होड़ी पछ लास्ट में दोनों दिमाग फेल होई जण के भाव आवे। तो भाई रे, ए फूलड़ा वे, किन्ना ही सोतान भली, परा पितर घर में वे, तो मूं बकायदा लेन जाऊं, थोरे हरिद्वार रो कोम नी रे। किणी कह्यो बा, मने कर रिया है, मतलब मारे बयान ने तोड़ मरोड़न पेश कर रिया के भाई देखो हरिद्वार जावण मना करे, मैं कणे मना करियो? हरिद्वार जाओ न राजी खुशी, या मूं कहूं थोरी परंपरा है, रीत है, तो किणी लेन जाओ तो मूं कद ना दियो के भाई लेन क्यों गया, मैं तो आ कदी कह्यो नी। हाँ, मैं आ जरूर कही है कि भाई थोरे मैं के मूं हरिद्वार मेल देऊं किणी भेळा, थोरे ने भाड़ो भरणी जरूरत नी है। अन उणमें मोक्ष री मारी गारंटी बा। कठी सीटों माथे ही बावण बीच में उतरे रान, नी जणा अपर तो एड़ा काबू बांधन ले जाणा को उतरे नी जेड़ा ही। तो एण हारू थोरे ए कोई फूलड़ा बीजा वे तो मारी गारंटी, घर में परा पितर वे तो लिया जो, थोरे परा काई वे तो मारी जवाबदारी। हम भाई, अई देखो, हाडे रे बेणो वे, डाली रो भागणो वे, कणी माथो दुखणो आवे, ही हट दियो थे को ई हो गयो, तो वो तो मारे पास इलाज है नी। अने री बात खिलाफ री पक्ष री, तो खिलाफ री पक्ष री बात ही नी है। मूं पुरोहितों रा बकायदा है, परा एक ना पुरोहितों रा जे पूर्वज मूं ए ले रियो हूँ, खुला ले रियो हूँ, इणमें खिलाफ री पक्ष री बात कठे। दूजो जको व्यक्तित्व है, कोई जाति रो है, मूं बकायदा उणने मानती हूँ, गायों रे लारे जूंझन बणियोड़ा है, तो वो तो एक प्रेरणा है, बीजों हारू एक आदर्श है कि भाई गायों हारू, नारी रक्षा हारू, धर्म रे हारू, गरीबों हारू प्राण दिया, उणने तो बा हदी पूजा ही होई, उणने व्यक्तित्व री पूजा है, उणनी पूजा नी है, देश रे हारू। अन दूजा जितना ही एड़ा देवता है, मालाधारी साधु है, मूं बकायदा कोई जाति रा मूं खुद मान रियो हूँ, हैंगो नी, कठी ऊपर फर्क नी। बाकी भाई रे देखो, इयां तो कोई मानीजे नी माऊं। तो फूलड़ा वे तो दे दीजो, नी मूं पाछो घणी आऊं, थोरे काई वे तो मारी जवाबदारी, बीजो तो मूं काई कहूं। अन पया जके गाम रा फूल होता, बकायदा होनो गळान उणे गाम री गौशाला में जाई, एक एक रुपये रो हिसाब सहित आई बाव, लारलो बेम थे राखजो ही मती। इयो। हमें मूं रखूं माइक, अन पसे भले कणी बोलूं, घणी बोलूं, हमें तो इयां ही बोलूं, हमें बोलणो ही जाए पर काई करणो। इयो। बोलूं रो, एक बार आकरो दबान बोलूं रो, पसे मूं पकड़ दूं, खासा दिन। पसे मूं बैठो बैठो भाळूं के थे मोनियो के तो मूं तो घणी बोलूं, पण थे कितो मोनियो। बाकी भाई रे देखो, एक चीज है न आई सही भी है न मने ठाईजे न थोने ठाईजे। कोई जाति रो सो तो नी के विवाह थे बारे करो तो नी बा गाम में करणो। अन विवाह में घर रो भाई घरे बैठो अन बीजा धणी बणे तो बा कोई मतलब नी। पसे उणो आणद तो है नी, कुटुंब तो भेळो रहे तो बढ़िया पड़े। पसे तो कोई सार नी है। युवा देखो, बूढ़िया तो मूं को आपरी उम्र गाळी री है तो किंतु परंतु वे तो हाल ही। थे बढ़िया प्रेम मिलन रो अन गुटबाजी मती पड़जो भाई रे, ठीक पड़ी। पसे कोई मतलब नी है, पसे तोता तोण बैठा अटी राटी नटी राटी। तो इण हारू बढ़िया मिलन प्रेमू रहीजो, हेंगो ने हाथे लेन हालजो। री बात गोत्र री, तो गोत्र काई है नी, तो एक ही जानबा काई है, ठीक है, विवाह करणो वे जण गोत्र पूछणा, बीजो में काई करणो पड़े। मिलन बढ़िया प्रेमू रो, अन थोरे मन मेले रो आमंत्रण दियोड़ो है, तो मूं आई बिस में आयो हूँ, उणमें आऊं, देखो धके तो महादेव है, उणमें आओ पे आऊं, ठीक रही। हमें तो आज तो हवा होता उण टाइम है, ए मैं सत्यानाश वाळो ने कह्यो थे कि रीबल कैंसिल मत कर दो, मूं आऊं। ओ काई ठा थे जाणो बाबो तो यूं करे, मूं हेंगो नी कहूं आडे करूं, मूं कहूं गलत करी जकर होई। थे कटी थोरे माथे मती लईजो कटी उड़तो तीर। चोर की दाढ़ी में तिनका तो बा चोर दाढ़ी में हाथ घाली ज क्यों? एक आदमी मने के बाबो थे बोलणे हो एक तो फायदो है, मैं को काई? के मने पहला एड़ो ठा ई नी होतो के मारे गांव में इतना जना हुगलो पाणी पिए। के मैं तो क्लियर हो रहा, मैं को किकर? के बिनो कारण थोर माथे रिये बळे जण काई न काई कारण है के या तो गौसर दाबियोड़ी, या कन्या रा पया खादोड़ा, या ओरण गौसर तळाव रो खादोड़ो काई नी है, तो हजमणो कटी सोन सोन जान गुटका ले। क्लियर है? अने एक भाई रे खुली बात है, देखो, आ चीज तो इतनी खराब है, बा आगा रहीजो युवाओं, कटी संगत में किनी मेळन पड़ियोड़ा हुआ तो मूं एकलो मेळन घणी सोड़ाऊं। अने ओ हुगलो पाणी तो बा इतो खराब है, इणमें माँ बहन रो भान नी रहे। अब दो कणी मन वे तो दो धोबा धूड़ खा लेणी, पण आ हुगलो पाणी तो घर बर्बादी करी री, घर री बुद्धि भ्रष्ट वेणु। अन शास्त्र कह रियो है के गंगा जल इनो पीवणो प्यालो वे नी, उणे गंगा नदी में परो नोक्यो वे नी, तो गंगा नदी में इतनी ताकत नी है जो उणे शुद्ध कर सके। बताओ कितो अशुद्ध वेला, काई कितो अशुद्ध वेला। अने बाकी भाई रे खुद रा कर्म कोई जाति रो, खुद री रीति रिवाज मती छोड़ो, खुद रा पैरवेश, खुद रो बा विवाह में मुको उठा पटक है, फालतू रा अपंड करणा, नवी नवी रीतों लाणा, बा पहला बूढ़ियों री परी हाल ही रीतों बनावड़ी तोई घणी नवी नवी फालतू रा आई। इण चक्कर में बीजोड़ा ई होडा होड में प्रदर्शन में बा फालतू रा खर्चा करे, पसे माथे लेणा वे, 2-2 5-5 बर उतरे नी, तो थोरे घर में वे जड़ो दोन होड क्यों करणी होमले री? होमले गाड़ी दीनी, अरे उणे तो धंधा है जणो दीनी, अपोर होड क्यों करणी होमले री? पाड़ोसी री। तो भाई रे, हमें मूं घणो काई नी कहूं, अने हमके आऊं जणो पछे दबान बोलूं।